राग रागनी संगम देख रहे म्हारे नए पुराणे, छोटे बड़े सारे दर्शकां नै होलिका दहन और धुलंडी के इस पावन पर्व की हार्दिक शुभकामनाएं और मेरी प्यार भरी राम राम, सत श्री अकाल। आज बड़े समय के बाद परमपिता परमात्मा की उस अनुकंपा से एक बार फिर दो शब्द आपके सन्मुख रखने का प्रयास करेंगे, छोटा सा। म्हारी जो ये यात्रा है, धीरे धीरे करके अलग अलग दिशाएं में जाके घूम फिर के आ जाए है यहीं पे। एक बड़ी प्यारी और वर्तमान में तो दुर्लभ कही जा सके है, आजकल कोई गाता ही नहीं। जब तक बचपन की बात है, पहले जो टेप रिकॉर्डर की कैसेट आया करती, उसमें चाप सिंह के किस्से की स्वर्गीय श्री राजकिशन जी की आवाज़ में तो वो चीज़ हमने सुनी थी, लेकिन उसके बाद वा जो चीज़ थी याददाश्त में तो थी, लेकिन किते छिप गई थी। उसके बाद जब जाटू लुहारी जाणा होया, वहाँ मुलाकात हुई पिता तुल्य श्री सुरेश कुमार जी तंवर, जिनने बड़ी विशेष अनुकंपा करके 100-125 धुन भी म्हारे ते दी, और या धुन भी उनमें से एक है। और जब उन्होंने ये बोल्या कि भाई, हमने तो राजकिशन की सुनी थी, इसके अलावा और तो किसी की नहीं सुनी, और सांग में भी आजकल नहीं गांदे इसने, हमने तो कोई गांदा सुण्या नहीं है, कोई गांदा हो तो चीदा चढ़ा, वो अलग विषय है, लेकिन दुर्लभ कही जा सके। तो चाप सिंह के किस्से में आज के विषय में थोड़ा सा प्रासंगिक भी रहेगी, वो आपके समक्ष यहाँ प्रस्तुत करने का प्रयास करेंगे। और चाप सिंह को सपना आया, क्या कहते हैं? हे जी, सपना तो आया बैरी दौड़े के, इकरार परी का हो लिया रे। ओ सपना तो आया बैरी दौड़े के, इकरार परी का हो लिया रे। हे जी, सुपने में पहुंच गया ससुराड़, सहम की तो कर बैठा मैं राड़। हे जी, सहम की तो कर बैठा मैं राड़। ओ खड़ी सालियां की बाड़ चारों ओड़ के, मन शर्मा के मुंह दबको लिया रे। ओ सुपना तो आया बैरी दौड़ के, इकरार परी का हो लिया रे। ओ सुपने में होरी झड़ाझड़ी थी, वा गहणा पहरे एक धड़ी थी। ओ गहणा पहरे एक धड़ी थी। ओ खड़ी थी वा सारी करे जोड़ के, मीठा बोल के मन मेरा मोह लिया रे। सुपना तो आया बैरी दौड़ के, इकरार परी का हो लिया रे। ओ सपने में देख्या ढंग न्यारा, मीठा बोल लागता जी प्यारा। हे जी, यो मीठा बोल लागता जी प्यारा। ओ परी नै करया था इशारा गर्दन मोड़ के, पहल्यां साबण तै मुखड़ा धो लिया रे। ओ सुपना तो आया बैरी दौड़ के, इकरार परी का हो लिया रे। ओ लख्मीचंद कर्म छोड़ डर के, काम कई याद आण लगे घर के। हो काम कई याद आण लगे घर के। हे जी सिर के केस निचोड़ के, मींडी में बोरला पो लिया रे। हे जी सुपना तो आया बैरी दौड़ के, इकरार परी का हो लिया रे। तो एक बार फिर होली और धुलंडी के इस पावन पर्व की आप सबको हार्दिक शुभकामनाएं और जुड़े रहिए अपनी पुरातन संस्कृति तै, जिसतै आगामी पीढ़ी तै हम ये सोच और हमारा विचार ज्यों की त्यों उनको ट्रांसफ़र करके चले जाएं और पीढ़ी दर पीढ़ी यह चीज़ आगे बढ़ती रहे। और बहुत सारे साथी हमने मिले हैं हमारे इस सफ़र के दौरान, बहुत सारे युवा और जो बुज़ुर्ग आदमी हैं उनका तो विशेष स्नेह मिलता ही रहा है अभी तक, अभी भी मिल रहा है। और बहुत सारे युवा इसके प्रति जो है अब अपना जो रुझान दिखा रहे हैं, अपना शक्ति लगा रहे हैं इस पे, तो उन सबको साधुवाद है। और जितने भी हमारे दर्शक हैं, उन सब ने एक बार फिर जो है हमारी प्यार भरी राम राम, सत श्री अकाल।